यात्रीगण कृपया ध्यान दें। गाड़ी संख्या 1, 2, 7, 0, 4 सिकंदराबाद हावड़ा फलकनुमा सुपरफास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर 1 पर थोड़ी ही देर में आएगी। Your attention please. Train number 1270 Secunderabad Howrah Falaknuma Superfast Express will arrive shortly on platform number 1. రైలు నంబర్ 1270 సికింద్రాబాద్ హౌరా ఫలక్నుమా సూపర్ ఫాస్ట్ ఎక్స్ప్రెస్ మరికొద్ది సేపట్లో 1వ నంబర్ ప్లాట్ఫాములకు వచ్చును. यात्रीगण कृपया ध्यान दें। गाड़ी संख्या 1-2-7-0-4 सिकंदराबाद हावड़ा फलकनुमा सुपरफास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर 1 पर